अरे नौकरी के भर्ती निकालिए मोदी चाचा, ढेरे लइका बाड़े बेरोजगार। ए मोदी चाचा, जल्दी से नौकरी के भर्ती निकाली, ना तो हमनी के हॉस्पिटल में भर्ती हो जाएम जा। रउआ तो विकास पर विकास करतानी, लेकिन हमनी के कोनो विकासे नइखे होत। हमनी के आज भी भैंसे चरावतानी जा, आ 3 बेरा गोबर उठावतानी जा। हमनी के बारे में तो कुछ सोचते नइखी। तनी ध्यान दीही, आगे मामला बड़ी गंभीर बा, तनी सुन ली। अरे लागता कि रह जाए मर सही कुंवारे, छोड़ के जहाँ तारी जान हमार। हाँ तो भैया लोग, जबले नौकरी ना मिली तबले छोकरी ना मिली। अब तो इहे लागता कि जीवन भर कुंवारे रहे के पड़ी। हमनी के किस्मत में मेहरारू देवी के सुख तो लिखलो ही नइखे। तनी ध्यान दी, हमनी के काहे से बड़ी परेशान बानी जा। आगे सुनी दुख भरी कहानी। अरे झूठ बोल के एगो के पटवले रहनी भाई, मिली ना नौकरी तो हो जाई फरार। हाँ तो भैया लोग, सरकारी नौकरी मिले वाला बा, 40-50 हजार सैलरी बा। कितना ओकरा से झूठ बोलनी, कहने की जब सरकारी नौकरी हो जाई तो तहरा के सोने के सिकड़ी बनवाएम। अब तो ओकरो सच्चाई पता चल गइल बा। अब वो हमारा के छोड़ के केहू और के साथे फरार हो जाई। सबसे दुख तो आगे बा, तनी सुनी ये भैया लोग। तो मिली ना नौकरिया तो ए मोरे भैया लोग, रहे पड़ी सहीनु बाड़। हाँ तो भैया लोग, बढ़ के तो साढ़ हो गईनी, बाकी अभी ले मेहरारू के तो प्यार मिलबे ना कोई। अगर सरकारी नौकरी ना मिली नू तो हमनी के जियले डांड बा। का बताई जा अपन परेशानी ये भैया लोग। 40 के एज भइल, अगुओ ना आवता, आ गाँव के लोग सब लंठ बाबा कही के रिगावता। हमनी के सपना तो सब बिहार के बाढ़ में बह गइल। तनी अभियो से ध्यान दही ये बाबा, ना तो कुंवारे रहे के पड़ी, आ जिंदगी भर बाणे रहे के पड़ी। तो भैया लोग, वीडियो कैसन लागल हो कमेंट करके बताई। अगर अच्छा लागल होई तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर देम लोग।